तो नमाय कुड़खर हो राना रानी आदिवासी मन उराव मन भी है ने ओहे मन तो है। हाँ अच्छा हाँ तो उन्हें सगरे जा रही तो लादू वाला मन से हूँ भेटाली। हाँ तनी तनी सब भाषा के बोले तो नहीं जानेला लेकिन समझीला। खुटी बटे मुंडा मन बोले ने तो बिरजिया भाषा मुंडा भाषा असुर भाषा मिलेला तनी तनी। हाँ तो एगो हमार सांग छोड़ा है अदे गाढ़ा को जाम कर ठेपा असुर तो मन बोलत रहे तो बोले माने समझीला लेकिन बोले नहीं पारीला। हाँ आए अशोक भेटा रहे। हाँ आ गढ़ा को जाम तक नहीं जा सकले, आधा दूर से घूरली ओने नहीं रास्ता नहीं देखल से जो हम तेंदार रोड में घुस गेली तो ओने चल गेल आगे। हम के एने गढ़ा को जाम करने है पते नहीं तेंदार रोड में चल गेली। हाँ ओने से। अच्छा अच्छा ओ, तो कैसन कैसन एने कर विचार बनाए लायक है। हाँ चमरा दादा के तो हम लंबा समय से रख ली गाँव अपन गांव घर में। इस बार हम ये पूरे आदिवासी संगठन की ओर से हम दादा के चुनाव लड़वा लाएगी। और इकर विशेषता क्या है कि इकर एखन 400 बेटी दामाद हैं। हाँ हर साल 100 जोड़ा के शादी करवाएला अपन घर में। तो 400 होला 4 साल करवालक, अब ये 5वां साल है ना। और कर साथ में ये दरोगा रिटायर हैं, बेटा इकर दरोगा है, कर दामाद दरोगा है। तो ये एखन कर समय में के पैसा कौड़ी कर जरूरत नहीं है, लेकिन इस संगठन से जुड़ करके हम इनके उठा ली कि वीर बुद्धू भगत नाम के एक संगठन हमने बनाई पूरे आदिवासी समाज के जोड़े के लिए, है ना। जितना भी आदिवासी समाज हम 800 प्रकार के हुआ पूरा भारत में, तो पूरे भारत में जितना भी हम इनका आदिवासी परिवार हैं सबके एक साथ जोड़ना है और अपन हक अधिकार के लड़ाई लड़े रे ओके आगे लाना है। काले ने देख लिया हमें घूम के जितना माइंस कर एरिया है। अच्छा ये माइंस कंपनी जो बिरला कंपनी खोल है, गांव कर ग्राम सभा के लिए कुछ फंड देवेला नहीं देवेला? नहीं, 20 से 30% देवे है हर गांव के लिए। प्रभावित क्षेत्र है जहाँ जहाँ माइंस होते है 70% ग्राम सभा के सहमति से माइंस माइनिंग होवेला। पहला अधिकार ग्राम सभा कर है। हाँ माइंस के लिए पहला अधिकार ग्राम सभा। ग्राम सभा जब तक सहमति नहीं देवी कोई भी कंपनी माइंस के निकला के बेच नहीं सकेला। हम इनकर अधिकार है। काले हम यहाँ कर आदिवासी मूलवासी है की और हम इनकर अधिकार है जल जंगल जमीन। तो हम इनके जब तक सहमति नहीं होएला, जब तक हम सिग्नेचर नहीं करब नहीं कोई माइंस नहीं चल सकेला। लेकिन हम इनके बोका बना के करवाए लेवे ना चलाते हैं। तो ये अधिकार के जागे के लिए जगवाए के लिए हम इन प्रयास करे लागी कि हम इनके वैसन आदमी के लाने के होई और ये अधिकार के जनवाए के लिए हम इन फिर से आवब इलेक्शन चाहे हम इन हारब चाहे जीतब। ई गांव में हम जो समस्या देखे लागी करोड़ों रुपया यहाँ से जाए लागी है ने, लेकिन ई गांव घर के स्थिति देख करके हम इनके लागेला कि हाँ शोषण होवत है। हाँ यहाँ शोषण माने बहुत ज़्यादा शोषण होवत है। अरबों रुपया के संपत्ति में हम बैठल ही खड़ा ही हैं, लेकिन हमारे घर में 1 रुपया नखे हैं। गोड़ली गोंदली मड़ुआ खाए के हम जियत ही खाती हैं। तो ये सब समस्या के समाधान करे के लिए वैसन आदमी के लाने के पड़ी, वैसन आदमी के चुने के पड़ी, तब जाके हम अपन हक के अपन अधिकार के ले सकीला। आज सामाजिक लड़ाई के लिए हम हर जगह जाके के लड़ीला। फिलहाल हम इनके के लड़ाई रही हाँ जसपुर में। हाँ वहाँ कोई एक बगीचा है, वो बगीचा कर ज़मीन लुटात रहे, उस ज़मीन के बचाए के लिए हमें 100 गाड़ी जा रही झारखंड से, 100 गाड़ी का टीम जा रहे। तो ऐसा लड़ाई हम लड़े लायक ही। पश्चिम बंगाल चाय बगान में हम इनका आदिवासी मन है उमन भी बुलाए ना, असम कर आदिवासी मन बुलाए ना, जहाँ जहाँ आदिवासी मन है उड़ीसा कर छत्तीसगढ़ ने राजस्थान गुजरात बट्टे भी जाइला। हमें हर जगह जाए के हमें आदिवासी के जोड़े कर प्रयास करे लायक ही। 800 प्रकार के हमें आदिवासी होइला, सब जब तक नहीं मिलक तब तक हम इनके हक अधिकार नहीं मिली, जो कि प्रथम अधिकार हम इनके रहे जल जंगल जमीन पर अधिकार रखे वाला जा हम इनके आदिवासी। लेकिन हम इनके आँख में धूल फेंकत है। हाँ हम इनकर आँख खुले नहीं सकते, काले के हम इनकर छुआ चेंगा मन आज पढ़ाई लिखाई में कमज़ोर हैं और उकरे कमजोरी के फ़ायदा आज जो है ना आज के सरकार और कंपनी उठाए लाएगी। कंपनी तो सरकार बैठाए। हाँ तो सरकार में हम इनकर आदमी बैठ रहे ना उमन भी आँख बंद कर लेवे ना। हम इनकर का समस्या है का यहाँ कर कैसे आदमी जियत है खाते कोई मतलब नहीं रहेला। तो इके जगाए के लिए तो हम इनके मिले के परी, सबके जुटे के परी, तब तो हम इनके जान सकीला। तो ये गांव जो भी पाठ हो गया ने, तो कितना गांव में कितना घर होते माने एक अंदाज से? नहीं ज़्यादा है, जगह से एने 40 होवेला एने 10 के 12, मतलब 60-70 को घर है। हाँ हाँ 60-70 ने। तो विचार बनाना है ना। बाकी तो एखन विकल्प बहुत सारा है, 15 जन लड़त हैं, लेकिन हमार लड़ाई के लड़ी ओके चुनना है। हाँ 15 गो आदमी तो चुनाव लड़त हैं, 15 जन वोट मांगे आवे, लेकिन हमार लड़ाई के लड़ सकेला, हमार अधिकार के दिवाई सकेला, हमार समस्या के समाधान के कर सकेला। एने जा रही एक ठो गाँव में, वहाँ बता रहे भुइहरी मुंडा मन है, उमन कर एखन जमीन कर कोई कागजात नहीं बने। अब कागजात नखे तो उमन कर कोई कागज पत्र नहीं बनेला। छुआ चिंगा पढ़ा है लिखा थे उमन के कोनो कागज नहीं बना थे, तो मन पढ़ लिख के का कर सकबे, बेरोजगार हैं पढ़ लिख के। तो ये समस्या के समाधान करे ले हम इनके वैसा आदमी चाहिए, वैसा चेहरा चाहिए। हम इन ये इलेक्शन ख़त्म होल कर बाद ये एरिया इलाका में फिर आवब, और हम इनकर जो संविधानिक अधिकार है ना, संविधान भारत कर संविधान में जितना अधिकार देवल है वो अधिकार के बारे में हम चर्चा करब। ग्राम सभा कर का सकती है, हाँ ग्राम सभा में हम का का कर सकीला, हाँ सरकार के पास कैसे हम लोग रिपोर्टिंग कर सकीला, हमिन ओके जाने के लिए हमिन फिर से आवब। सेल हमिन गांव गांव घूमे लागी, सबके मिले, सबसे मिल करके बात के बताए लागी कि भाई लड़े के लिए हमिन के ताकत चाहिए, बिना ताकत कर तो लड़ाई नहीं लड़ सकीला। जब हम लोग जुटब तब नहीं ताकत बढ़ी। इसलिए सारे लोग के जोड़े कर प्रयास करे लागी। तो गांव घर में तोहरे मन के समझाए के है कि दूसरे के बताए के है कि भाई ई लड़ाई में के चुनब जे हमार लड़ाई के लड़ सके ना। सब तो वोट मांगे आवे ना, लेकिन अधिकार कर बात कोई नहीं करे ना। सबसे पूछना है हैं कि भाई हमार हक अधिकार कब मिली, इतना दिन से हम इन जगह रहा थी, कहाँ मिले हम इनके, हैं ये सब बात के बोलना है, पूछना है एक दूसरे से। जे जे वोट मांगे आवे ना उन से पूछना है। हाँ काले हम तो समाज से जुड़ल ही, इसलिए हम इनके समाज के काम करत ही, चाहे हम इन जीतब चाहे हारब, समाज के काम करते रहब। हाँ समाज के हमें एकदम ज़मीनी स्तर में लेके चले लागी, हर जगह जाए जाए के जागरूकता अभियान करे लागी। हम इनके लोहरदगा क्षेत्र में एखन शुरू हुई है, हमार लातेहार पड़ जाला ग्राम सभा सशक्तिकरण होए लागी, ग्राम सभा के व्यवस्था के बहाल करे लागी। तो इहो बटे आवब और इहो फिर से करब हमिन गाँव के लोग के जागरूक। जब तक संविधान के बारे में नहीं जानब तब कैसे जानब, देश दुनिया तो ओकरे से चलत है नहीं। इसलिए जाने के है हर चीज़ के बारे में, ओकर बाद वैसन आदमी के चुने के है। हाँ तो रौरे में विचार करब और जैसन विचार बनी वैसे फैसला करना है। काले कि एक बार मौका ये 5 साल के लिए आवेला, 5 साल के बाद फिर दूसरा मौका आवी। आज अगर बढ़िया आदमी नहीं चुने सकती तो 5 साल हम इनके फिर भोगे के पड़ी, जैसे 15 साल भोगली है न। 15 साल में 75 करोड़ रुपया मिलक चमरा दादा के गांव घर के जोड़े के लिए। ये गांव में 1 रुपया खर्चा हुई है विधायक फंड से 15 साल में? कुछ नहीं। 1 साल में 5 करोड़ आवेला, 5 साल में 25 करोड़, तीन बार रहे 75 करोड़ रुपया होला। तो भाई 75 करोड़ के हिसाब चाहिए ना हमके कि नहीं? सब गांव के लिए आए ने भाई, तोर भर ले थोड़े आए। जितना गांव पड़ेला बिशनपुर विधानसभा में लगभग 350 गांव पड़ेला। हाँ तो 350 गांव 4 माने 370-80 गांव पड़ेला। तो सब गांव के तो हिस्सा है कर में नहीं। अगर सब गांव के हिस्सा करल से भी 1 करोड़ देतल तो सब गांव के लगभग हो जातलक, सब गांव जुड़ जातलक। जैसन रोड कर समस्या एने ए देने से घुस रही ओ देने कौन का निनार पाट है ना, गाड़ी कर स्ट्रिंग नहीं घुमाते होने, और वहाँ कर आदमी बीमार सीमार हो तो कैसे लाना तो भाई हैं। तो ये सब समस्या यहाँ गांव कर समस्या के देखे के ने, तो कर समाधान करे वाला आदमी मन के बुलाए के। ठीक है, तब के गांव घर में बताए के समझाए के। तोर का नाम हलक दादा? मुन्ना सुर। काले के हमें आवब दादा फिर तो खोजब ने। मुन्ना असुर यही जो भी पाटने मुन्ना असुर। जो भी पाठ ज़्यादा ने असुरे मन है ने। हाँ, तो राजेश कर कौन घर काले रोडे किनारे? अच्छा अच्छा, ठीक, तब ओकर से भेटा ली है कि नहीं?